स्याणी, तू बावली हो रही के, के आ रहा है तेरे में? किसने तेरे तै के कह दी जो बार बार मैं गाम जाण की कह, धर दे इसने, जो बात सै न्यू वा बता मन्ने। तो याड़ै रह के ना अपनी बेइज्जती करवाए जाऊं के? के पड़्या इस ढूंढ में, न्यू बता दे मन्ने। ढूंढ में के पड़्या सै? सारी चीज तो है। हाँ, बस। ओ तेरे बालकां का एडमिशन करवाण खातर गई थी, ठीक है? उड़ै मेरी फ्रेंड मिली है ना, उसने जो बेइज्जती करी है ना, वा मैं जाणू हूँ कि तेरे बालक तो पढ़े हैं सरकारी स्कूल में अर मेरे बालक जावैं प्राइवेट में। अरे कम तै कम इसे का ब्याह करवावे जो तेरी ऐश होवे, तेरे बालकां का फ्यूचर बणे, पर तू तो उड़ै गंद खाने में जाके पड़ी है। स्याणी, दूसरे की बातां में अपना घर खराब नहीं करया कर। क्यों बावली हो रही तू? उसने कह दी, कह दी, अर कह दिया करैं दूसरे, जिनके दो आने हो ना, न्यू बात मारया करैं। अर अपने भी अच्छे दिन आ जाएंगे। मैं देखण तो लाग रहा हूँ कोई काम धंधा, जिस तरह मिल जाएगा ना, उस तरह छोरे का एडमिशन प्राइवेट स्कूल में करवा देंगे अर अपने घर के भी हालात सुधर जाएंगे। इतना तन्ने बेरा ना, दो किलड़े हैं, इनमें घर का ही गुजारा हो सै, अर किमे डांगर ढोर का। तन्ने समझ तो थोड़ी घणी। जितना समझणा था ना, उतना समझ लिया। अर उस समझ की गेल्यां मैं याड़ै रह रही थी, पर इब हो तो लिया, इब और बर्दाश्त करियो मेरे तै, मैं ना रहूं इस घर में। यो बैग दे दे मेरा। मैं तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, तू मान ले, क्यों घर ने उजाड़ै है? अर तू गाम चली जागी, उन बालकां ने कौन संभालेगा? तू रे यार संभालन खातर है, तू संभालिए, मैं कितने कदती कर लूंगी रे। मेरी अकेले की जिम्मेदारी है। तो तेरे तै कौन कहण की कह है? तू चाहे ना कर कुछ, मैं कर लूंगा सब किमे। रोटी टुक्का ते मैं कर लूंगा, पर स्याणी गाम जाण का नाम ना ले, कसूती बदनामी हो जाएगी। जब करण की नीत हो ना, अबे आदमी बेरा नी के कर दे। दो किल्ले दे रखे भगवान ने तेरे, अरे तेरे उन पे कोनी काम का होता ढंग तै, तू और के कर लेगा? नीत कोनी असल में तो तेरी काम करण की। तू चाहवे न्यू है गरीबी में आए, तेरे गरीबी में मर जा। ना, ना, मैं न्यू कोनी चाहता, पर तू जाओ ना, फिर तू चली जागी तो मैं कती एकला पड़ जाऊंगा इस घर में। तेरे सहारे तै थोड़ा घणा काम कर ल्यूं, थोड़ी घणी हिम्मत मिल जा। घणा आप अच्छा तू मन्ने समझावै है। मेरी कही होड़ तेरे आवे समझ में, सारी सिर पर ते जावे है। तेरे ते इतनी बार कही थी, कोई काम धंधा देख ले ढंग का, जो गुजारा हो जाएगा। पर ना, चलानी तो अपने मन की है ना। स्याणी, तन्ने के बेरा कोनी, मैं काम धंधा कोनी देखदा के देखूं सूं। अर कै जगह तो जाया, कै जगह धक्के खाया, कितनी कंपनियां में जाया, पर कोई काम मिलदा तो कोनी, ना ही मिलेगा तो मैं कुकर किसके धक्के किसे के सिर हो जाऊं के? अर जिस तरह काम मिलेगा तन्ने बेरा है ना, सारे पहले तन्ने आके बताऊंगा। अर फिर सब किमे ठीक हो जाएगा। पर तू जाण का नाम ना ले स्याणी, तन्ने बेरा ना, तेरे बिना के इस घर में सब किमे खत्म हो जाएगा, तू चली जागी तो। यो तो मन्ने बेरा ही है कि मेरे जाए पीछे तो इस घर में किम्मे भी कोनी रहवे। अर न्यू बता दे ना, इस घर में रहते रहते के सै? अर दो किल्ले दे रखे हैं, अगर तन्ने कोई नौकरी ना मिलती तो जाके उन खेतां ने बाह ले। अरे सारे काम करण लाग रहा हूँ, तन्ने देखा कोनी? इब खली लगाई थी तो राम बरस गया, वा सारी खली खराब हो गई। राम भी तो मेरे गेली हाथ पां धो के पड़ रहा गेली। अच्छा ना, हाथ धो के तो तू मेरी गेला पड़ रहा है। बेरा कोनी किस घड़ी में मेरी गेला ब्याह होया था तेरा। ठीक है, मेरी जिंदगी हराम करके धर दी तन्ने, दुनिया के ताने खाऊं, न्यू तो तेरी मैं शक्ल देखूं, फिर न्यू देखूं कि घर का गुजारा क्यूकर चलेगा, इसने किमे करणा सै कोनी। स्याणी, देख, वो कह्या करैं 12 साल में तो कोरडी के बावड़े। तेरी तो 24 साल में भी कोनी बावड़े, ठीक है? के दिन दिखा रखे हैं राम तन्ने। नौकरी ढूंढण जाऊं तो उड़े ठोकर लागे है, घर ने आऊं तो घर आली ठोकर मारे सै, खेती करूं तो उसमें तू ठोकर मार दे सै। वाह, तन्ने भी खूब कर राखी राम। मैं तन्ने कहूं, इसी दुश्मन गेली भी ना हुई जिसी मेरे गेली होण लाग रही है। और मन्ने के कसूर कर राख्या है जो मेरी या करामाटी हो रही है? घर आली इज्जत नहीं करती, और बाहर के बिना पीसे किसे की इज्जत करें कोनी। भाई डटिए, कित जा है? कित जाऊं था, अपने कर्मां ने रोण जाऊं सूं, देखण जाऊं कोई काम धंधा। मिलदा तो कोनी, पर देख तो लूं, हांड तो लूं। भाई मिल भी जागा, न्यू ताता तावला होए तो काम चाले सै मेरे यार, अपने टाइम पे काम होया करें सारे। टाइम पे? बाबू, 2 साल तो मेरे ब्याह ने हो गए, अर 2 साल तो पहले ही मैं काम देखण लाग्या था, अर मैं नाट्या था थारे तै, अर मैं कहा एक बार मन्ने कामयाब हो जाण दो, मन्ने कामयाब हो जाण दो, फिर मेरा ब्याह कर लियो। अरे मेरी के उम्र लिकड़ी जाती कि मैं बूढ़ा हूँ था, इब वा बन्नो मेरे सर पे ल्याके बैठा दी, वा रोज झोले ठाई राखे सै, वा रोज गाम जाण की कह सै। अरे ना है म्हारे पे काम धंधा तो मैं कित तक उड़े उसने प्राइवेट स्कूल में तो छोरे ने पढ़ा दूं, उसने कड़े तै शॉपिंग करा दूं। फिर भाई, न्यू देखा ना, हमने तो न्यू सोची थी कि साल 6 महीने में तो नौकरी पकड़ जाएगा और ठीक ठाक रहण लग जाएगी। हमने के बेरा तन्ने नौकरी ना मिलेगी, तू सरकारी की बाट में बैठा है। अरे प्राइवेट अपना कोई धंधा फूक ले। प्राइवेट भी 2 साल होगी देखते देखते, सरकारी तो मैंने ब्याह तै पहले देखी थी कि मैं लाग जाऊंगा। ब्याह पाछे मन्ने कोई आस ना थी कि मैं सरकारी भी लाग जाऊं। मन्ने बेरा है, ब्याह होया पाछे किसे के बावड़े हैंगे जो मेरे बावड़ेंगे। अरे इसी खरामाटी कर दी तुमने ब्याह करवा के मेरी, खान कुत्ते खीर मेरे बाबा बन रही सै। भाई, तू ब्याह ने क्यों कोसा है? अपने कर्मां नै कोस ले, ब्याह तो होणा ए था, ठीक, आज ना तड़कै करावैं। अरे तो फेर यो बेचारा गलत थोड़ा है, ठीक कहण लाग रहा है, अपने कर्मां नै तो रोवेगा, इसकी गेल्या कितनी न्याऊ बण रही सै। अरे समझणा तो बोहड़ी आना चाहिए। कोई उसके कानां में कम्मो कह दे, लेके उससे बात कर, बणा के बतंगड़ घर में बैठ जाएगी अर फेर ठा के झोला अपने घर का ना। मेरी भी सुण, ठीक है, मैं मानूं, यो भी अपनी जगह पे ठीक है, बहू भी अपनी जगह पे ठीक है। हाँ। अरे, हर बहू के सपने होया करै, म्हारा खसम कमा के दे अर मेरे हाथ में तनख्वाह धरे, ठीक, उसकी वा इच्छा पूरी ना हो रही, तो भाई, वो तो उठेगा। तो इब उसने कमा के ल्याणा पड़े है के? न्यू तो देख ले घर के के हालात सै। अरे, यो घरां बैठ कर राजी सै, जवान बालक सै, इसका भी जी करे है कमावण नै। दिमाग में तो फितूर बड़ रहा है। फिर तो माँ तू समझा अब कोन सकै के, हैं? अर कड़ तै ल्या द्यूं तनख्वाह, जिब किते नौकरी ना मिलदी तो। अरे किसे कंपनी में जाऊं, उससे नहीं भाई, सै किमे, सब नै किमे चाहिए, सरकारी हो चाहे प्राइवेट, किमे चाहिए। अरे वो तो शुक्र सै भाई, दो किलड़े आवे सैं, माड़ा हाथ दाणे दूणे का हो जाए है, अर ना तो फाके मारण की भी नौबत आ जाए। देख लेना, जब कितना होता हो, इसलिए रुपये भरे जाते हैं, किलड़े नै डगा दे, किल्ला और हाँ, कमा ले, तो फिर ले बस। लेगा। वो किलड़े नै डगा दूं और रुपये ल्याके किसे के धड़ में धर दूं, उन रुपयां नै जागा वो जीम, और फिर मेरी गेल लेके कटोरा दोनों जणे चल पड़ोगे रोड पे भीख मांगण। बात क्यों करे? सही कहण लाग रहा बाबू। वो भी इसकी हिम्मत में हिम्मत भर। हिम्मत आली के होती माँ, इब न्यू बता, वे किल्ले सैं, उनने तो दाणे आवैं सैं, अर उनके गेल भी राम पड़ रहा हाथ पा धो के। अरे बात सुण, जब वे बेच देंगे तो साच्चे रेलवे स्टेशन पर खड़ा होके भिक्खे मांगणी पड़ेगी। मेरे तै थारा यो दुख ना देख्या जाता, या तीसरे दिन झोला ठाए रह, अर तू न्यू दुखी, इब तेरा थोबड़ा देख लिया हमने, भाज्या जाण लाग रहा। बेटा, दुख सै ना तो सुख भी आवेगा। अर भाई कोई बात ना, तू और कोई 10, 12, 15 की रह जाए की भी छावा, घर तै तो लिकड़्या रहेगा। मन्नै तो आठ की भी मिल जाएगी ना बाबू, मैं तो उसमें राजी सूं। अर न्यू किते ढाबा पे जाके चाह तो मेरे पे बणाई कोन जा। ढाबे पे जावण की कती जरूरत नहीं। तू एक काम कर, काठ मंडी में जाया, उड़ै सतबीर सै, जाणै सै ना, मेरी गेल पढ़्या करता तेरा चाचा, मैं उस धोरै फोन कर दूंगा। उस धोरै भाई उसकी काठ पत्थरां की, जाली जुलियां की बहुत बड़ा है उसका गोदाम सा सै। अगर जै देख रेख में तन्नै संभाल लेगा तो की का, अरे पढ़्या लिख्या तू सै, 15, 20, 18 के मैं तो देगा। ये मेरे के ताजा का ये, मैं कहूंगा मेरा याद आ रही है। ठीक सै, मैं जा आऊंगा, पर उस बन्नो नै भी समझा ली थोड़ी घणी। ये पां पकड़ के डाटी सै, मैं किसे ढाल रुके जा, किसे ढाल यो घर संभल्या रह, पर कितने एक दिन पां पकड़ूंगा बाबू मैं, हैं? तू अपने ऊपर हलीमी राखिए, कदे गर्मी में तू कोई ऐसी उसी ऊंच नीच ना सोच। किसकी ऊंच नीच सोचूं? संभाल लेंगे भाई, या किस जाएगी? बेटा, उड़ै जा, ये तू एक बार। ठीक सै, अब घर खाली पड़े तो 5, 7, 10 की, 15 की, किसे मिल जाओ। कोई ना, मिल जाएगी, मिल जाएगी। आजा। सुणो के? मैं न्यू कहूँ थी, वो मेरे बालक की एक चैन टूट गई थी, तो वे तो इब पहरे ना जावें। चलो ना सुनार कै, एक जोड़ी नई बाले दिवा ल्याओ, तो डुप्लीकेट पहर दे के मैं अच्छी लागूंगी? मैं तो रुपये दे दूंगा, मेरे पे कौन जाए, गर्मी में कितने, तू भी, मैं तो, तू भी ना जा, किसे बालक बुलक नै भेज दे, वो गली गुली का नै। अच्छा, इतनी रकम दे के बालक नै भेज दूंगी के? अर अगले इतने ईमानदार पाऊंगे कि रुपये लेकर जाऊंगे, मेरी टूम बनवा के ल्याके उल्टी दे देंगे। किसका जाणा है? सोनू का जाणा होगा ना। मैं अपना, मैं ना, मैं ना जाती उनके, कोई ना बढ़िया काम करते, एक भी ढंग का डिजाइन नहीं पाता उनके धोरै तो। अबे चलांगे सीधा भैणी। भैणी तेरे होगी? और की? ये तो इतना पैसा फूका, हाँ, तो कम से कम टूम तो ढंग की लेके आवां, अच्छे डिजाइन की। मेरी बात सुन, ऑनलाइन देख ले, ऑनलाइन बहुत किमें चल रहा है तो। मैंने ना चाहिए ऑनलाइन। और कितना टाइम हो गया अपन दोनों ने साथ लिकड़े, खा पी के आवांगे, आराम तै घूम फिर के आवांगे, मूवी भी देख आवांगे। चलो ना। मन्नै टाइम कोनी, मन्नै इतना किमें संभालना पड़ा है। लुगाई भी तो संभालनी थारी जिम्मेदारी है ना कि काम सब किमें। तो पीसे देण लाग रहा तेरे ना मैं। 6-7 महीने हो गए, मेरे नू याद ना आंदा लास्ट बार हम दोनों इकट्ठे कित गए थे, कित मस्ती करी थी, कित एंजॉय करा था। कोई मतलब नहीं है। माणस रुपया के सर पर धर के नाचेगा। मेरी बात सुन ले, या दुनिया रुपया तै चालै है, जिसका तो रुपया है ना उसकी इज्जत सै। पर मेरे तै ऊंची आवाज में ना बोल्या कर, मेरे कति सहन नहीं होंदी बात यार। अच्छा, ऊंची आवाज में बोलूं ना, नू तो मेरी सुणते कोन्या। के सुणूं तेरी? कोई ढंग सर की बात करै तो माणस सुण भी ले, तेरी सारी बात ओली पाणी है। अरे मैं रुपये देण लाग रहा आगे आगे, तो चली जा, कर ले तन्नै काम जो करणा है। मन्नै सौ काम रहवै है, वो चीज कोन देख रही, अपणी अपणी देखे जा खाली। ठीक सै, कर लो तेरा काम। कौन सी? ये नखरे हो दिखा ले खामखा के। अरे माणस नै रुपये मिलण लाग रे टाइम तै, रुपया है सब किमें है भाई, बिन रुपये कौन किसकी इज्जत करे है? गर्मी घणी हो रही है। राम राम बेबे। ओ, राम राम भाई, राम राम। और ठीक ठाक सै? अरे मैं तो ठीक सूं, चाणचक दे क्यूकर आया? तन्नै तो फोन भी करके ना बताई आवे। जब बता देता, अपणा भाई खातर कुछ बढ़िया खाण पीण नै बणवाती। ये तो वा काम आली भी गई। खाण पीण नै छोड़, नू बता कपिल कित सै? के बात होगी? तू तो इस तरह पूछे जणू तेरा डाका मार के ले आया हो। डाका तै भुंडा काम कर दिया, सारे बाट में खड़े कर दिए। क्यां तै? अरे मैं तो भूल ए गई, छोरी पसंद आई के? छोरी ठीक सै, बाबू घणा छो मार्या है। क्यों? और के, एक महीना पहले बताई थी कपिल तै के बालकां नै देखण जावां नू नू। हाँ, और तो फिर टेम के टेम बोल्या मीटिंग सै, नू सै, इसी के जरूरी मीटिंग होगी? कोन्या गया? कित गया? अरे मैंने पूछी तो थी, मखा आज तो घरां जाणा, तो हमने कहे तो थे। अरे बोला पहले ऑफिस में जाऊं, पाछे देखूंगा। अर ना फोन करके कोई नू बेरा दिया, भाई मैं आऊंगा ना आऊंगा, टेम की टेम उड़ै गाड़ी खड़ी रही, अर फिर बाबू म्हारे तै गाल बकी गया। गाल तो सच्ची बकी है फिर। इनने तो कति नाक में दम कर दिया। और भाई, काम तो क्या हो गया, ये तो क्या इनकी मैं ना थाप रहे, खुद का तो इतना बड़ा आड़ै परिवार कोन रख्या, हैं? और म्हारा है तो उसकी यो जात पूछता कोन्या। उसका छो सारा बाबू ने म्हारे पै तार दिया, अर जा मन्नै उरै मिल जावै ना, तो सुथरा उलाहणा दे के जाऊं। और के फायदा भाई उलाहणे दे तै, मैं दिन रात ना उलाहणे दूं, मेरी कुण सी सुण ले है? ना सुणे, इस कान तै सुणे अर इस तै काढ दे है। हाय रुपया, हाय नौकरी, हाय काम, ये चीज दिखे। और उनके ऑफिस के यार बास बैठ जाओ, सारा दिन गाल देगा, बस घर क्यां नै के मैं नहीं मान रहा। ना बेबे, देख, इसमें तेरी तो चाल जाएगी, थारा तो घर सै, तन्नै सुणनी भी पड़ेगी और सुणानी भी पड़ेगी, पर रिश्तेदारी ही थोड़ी ना चाल्या करै नू इतनी लांबी लांबी। ठीक है भाई, दुख तो मेरे भी हुआ है। पर अपने घर का कोई काम हो, तो बेटा बन के रहना चाहिए, इसने बड्डा है यो। और के? पर कदे ना सोचता, दिल तो मेरा भी दुखै है, फिर ना सोच जाऊं रै, कोई बात नहीं, जिसा भी है, इब घर क्यां नै ब्याह दी, तो रहना तो पड़ेगा। अरे जिस दिन बाबू गेल्या मिलेगा, उस दिन बाबू खड़ी खड़ी सुणावैगा। अच्छी सुणावैगा बता, छोड़दा नहीं इसने तो, आ जाएगा इतने। चल, अपने भाई खातर किमे खाण पीण नै बनाऊं। चल, ठंडा ही मंगवा ले, अभी तो गर्मी घणी हो रही है। कित शालू, टाइम तो लागै ए कोनी बात करण का। अरे, भी तेरे तै बात करण लाग रही हूँ ना, तो नू समझ ले, मन्नै यो टाइम भी है ना, अपने काम में तै काढ राख्या सै। और जब तो बात करूँ तेरे तै, काम में इतना हो जा है, के करूँ? फिर मखा ले, इतने दिन बाद मिले हैं, बातचीत करांगे, किमे तेरी सुणूंगी, किमे अपनी बताऊंगी। अच्छा, तू नू करिए, काल है ना डिनर पै आ जा, और के, और फिर खूब बतलावांगे। एक दिन मेरे तै डट भी जाइए। हाँ, हाँ, पाँच चार बार और कर ले फोन। अच्छा, चल ठीक है, मैं करूँ तेरे ना, वो आ गया था कोई पड़ोस में। बता क्यों ना देती? बता क्यों ना देती? अक सासू सर पै खड़ी है अर चुगली पूरी कोन्या हुई, दोबारा फिर फोन कर दूंगी, फिर कर लूंगी। हाँ, बता दूं उसने, गरीबणी आगी, अपनी जात पिटवा लियो अपने हाथां, है ना? जात तन्नै म्हारी पीट राखी है, जब दूसरे दिन झोला ठा के चली जा, तीसरे दिन किसे और नै बुला ले, और डिनर पै आ जियो। क्या थी जीजी, के प्रोग्राम कर रही है इसा, हैं? जो डिनर पै बुलावेगी, तू चली जा। खाली बैठे है के? काल का है मेरा जन्मदिन, ठीक है, थारे तो याद सै कोनी, क्यों? याद रह्या करै उसका जिसकी गोज में रपिये हों, अर थम हांडो हो भिखारियां की ढाळा। तो मेरी बात सुण ले माँ, काल मेरी फ्रेंड आवेगी और अपने लाल तै कह दिए उसके खाण पीण का हिसाब राखै, तन्नै ना बेरा वा कितनी अमीर है। पहली बात तो मेरी या बात सुण ले तू, अपणा ना हिसाब देख के चाल्या करै, ठीक? नू ना है किसे नै मुंह ठा के ना फोन करै, आ जा डिनर पै, अरे अपणा किसा ए ब्योंत सै, खवाण प्यावां ना प्यावां, वा अमीर घर की तू बताण लाग रही है। म्हारी आड़ै जात पिटवावेगी ना, बुला के बेइज्जती करेगी के तू? अच्छा, इतना डर भी लागै है के बेइज्जती तै, हैं? जे इतना डर लागता हो ना तो अपने छोरे नै कह, ए कमाया करै। तन्नै बेरा, वा आवेगी ना तब नू बेरा लागेगा कि रुपया के चीज और रुपया क्यूकर कमाया। अरे हमनै जरूरत कोनी इसे रुपये की ससुरा। नंगड़ आए थे, नंगड़ मरोगे थम तो। मैं इसा मारूंगी खींच के ना। हाथ मिला देगी। याड़े शर्म करूं हूँ, हाथ ना लगाती। सीधी बात या है, अब उसनै नाट दे फोन करके ना, आड़ै नहीं आओगी। बेइज्जती कराण की जरूरत ना। दूसरी बात मेरी सुण ले, मेरा छोरा तन्नै भी बेरा है, ठीक है, तेरा भी खसम लागै सै वो, 24 घंटे हांडै है काम ढूंढता। इब उसके कर्मां में ना मिल रही तो के कर सकां इसमें? तू गैल चली जा अगर तेरा विश्वास ना होता तो। अच्छा, ब्याही तेरे छोरे कै आ री, घर का काम भी मैं करूं और फिर तेरे छोरे की गेल्यां मैं बाहर कमाण खातर भी जाऊं। फद्दू समझ राखी हूँ के? सारा बेरा है। नौकर लेके आए थे मन्नै सारा बेरा। ने नौकरानी बना के ले जाएंगे, म्हारे घर का धंधा भी फूकेगी, हमने क्या नाम है, बाहर भी कमा के खवावेगी। मन्नै सारा बेरा, के पड़ फोड़ा है तू घर में, ठीक है? सब पता है मन्नै, तू काम कितना करे है, कितना नहीं करती। सारा धंधा मैं फूकू हूँ, हैं, मेरा लोग फूकै है। तेरे तो ये फोन ना खत्म ना होते रे, गितवाड़ में तू गोसे पलटण आई थी, आड़े बैठ के तू चुगली पीटण लाग रही है। अक आज यो डिनर सै म्हारा, आज यो म्हारा डिनर सै, और पाँच चार कौन सै, हैं? वे भी बुला रखे हैं के तन्नै? मन्नै जात पिटवावै, इन्नै फोन न कह दे करके ना, रहण दे बेबे, इब्बा कोना हिसाब किताब म्हारा बुलाण का। या तो आवेगी, और तमने जितना भोंकणा है ना, वो भोंक ल्यो। और रही काम की बात है, तो अच्छी कट्टी पड़ी है, ठीक है, काम कर सके है। और जितना मेरे तै होवै है ना, उतना मैं करूँ हूँ, ना तो थारे घर में बहू डट जा। एडिया का थूक भी लगा लोगे ना, तब भी कोनी डटे। तो बांध के ना घेर राखी। बांध ठीक है। और बांध के ना घेरी, अरे झोले ठाटा करे जाण लाग रही है। तमने नू बेरा, थारे घर में बहू किसी आ रही है। अरे कमा लियो किमे, दुनिया कमा कमा बावली हो ली, पर इनके कोई समझ में नहीं आती। आज का इनने तो एक थ्योरी बना ली, भगवान के घर तै कती नू आए थे, नंगे खाली आए थे, और जाणा भी हमने तो नू है। रुपया कमा के करेंगे के? जितना कर रख्या ना, ठीक है, और जिस उम्र ती आड़े पड़ाव ती मैं पहुंची हूँ, उड़े ती पहुंच के दिखाइए, ठीक है? नहीं, ये थूक लगावा ना, थूक लगा के भी चाल ले, तो मेरा नाम बदल दिए तू, समझ में आई? चालिए तू मेरी उम्र में आके ना, तन्ने बेरा लागेगा। अरे थम चालण जोगी छोड़ोगे मन्ने? बकवा बकवा तो वो मार दोगे। अरे या गरीबी मन्ने वो मार देगी। ठीक है। अपने मुंह में लोकड़ दे के ना बैठ जा। तन्ने कोई ना कहता, तू भोकड़ है। ठीक है। तो अपना काम क्यों ना करती? माथा मारने, मैं अपना आराम तै बात करने लाग रही थी। मैं तो तेरा हाथ बटवाण आई थी, मैं बहुत दुखी हो रही होगी एकली, ठीक? पर तेरे तो सुहान कोन्या, देखूं तो आगे महारानी फोन पर डिनर का वो देण लाग रही है बुलावे, इन्हें कोई काम कोन्या दिख रहा। बुलाऊंगी। मैं भी कहूँ तो थारे, मैं नू कहूँ तन्ने अर तेरे छोरे ने ना नू दिखेगा अक मेरी किसकी गेला उठ बैठ है। सारे जितने भी दोस्त है ना मेरे, चाहे छोरी हो और चाहे वो छोरी के घर आले हो, सारे रपिया आले हैं। बेशक ब्याह करना न्यारी न्यारी होगी हमें, वो पर बोल चाल थारे का तो हम छोड़ा कोनी। बोल चाल राख तू, ठीक है, तू प्राइम मिनिस्टर ती बोल चाल राख ले, तन्ने कोई ना नाटता, पर अपना हिसाब किताब, जितनी गुदड़ी हो ना उतना ही पाँ पसारना चाहिए, ठीक है। और जे गुदड़ी तै बाहर पाँ जा ना, वे गलत होया करे ना, बेरा हो तो, ठीक है। तेरे, हाँ, ये ज्ञान की बात, तेरे ते ज्ञान ना दूं, बड्डे ज्ञान दिया करें, और छोट्या ना वे ज्ञान की बात हो ना, थारे भेजे में बैठा लेनी चाहिए। मैं ठीक, तो दूर रह के बात करे, ठीक है। और जितनी अकड़ मेरे आगे दिखा रही है ना, इतनी अकड़ तो अपने छोरे ने समझा, अक बेटा कमा ले, अगर नहीं मेरे छोरे में इतने संस्कार भर रखे, मन्ने अकड़ दिखाने की जरूरत कोनी, वो प्यार ते समझ जाएगा, ठीक है। जो तू उसका कचौध मारा है ना, जो तू मेरे छोरे कचौध मारा है ना, मन्ने भी दिखा है, वो क्यूकर हांडा है बाहर गाम में मरता। तू मार लिया कर फेरे, वो तेरे ऊपर मार लूंगी, तू कमा लिया कर ना। तू कमा लूं, मैं कमाण खातर आ रही हूँ। तो इतनी ऊंची उड़ारी ना भरे। अब तू जाया करे कमाण खातर है, मन्ने तो बतेरा भेजा होगा। हाँ, मन्ने तो मेरे खसम के गेला जमींदारा कर रखा है, खेतां में कमा रखा है। तू कर लिकड़, तेरे नी आँखां में ती पसीने आ जा ना, तब फिर बताऊंगी। अब काम क्यूकर करया करे और कमाया क्यूकर करे। हो गया? सुणन की बारी आई जब या मुंह उठा कर नू चल देगी। अरे असल में तो गलती तो म्हारे घर क्यां की सै, उनने कर रखी है या गलती। अक मैं इन घर में ल्याकर ने गेर दी, नू भी ना सोचा अक छोरी किस हाल में रहेगी, जीवेगी कि मरेगी, कि ए है। बस उनने भी अपना पल्ला झाड़ना था। और मर तो मेरी आ रही है, नून पड़ू तो कुआं अर नून पड़ू तो खाई। इसने तो माँ मैं भी कोनी नाटूं, या तो कल आवेगी और जो बेइज्जती होगी ना थारी, वो देख, मैं भी तमाशा ही देखूंगी। सुनोगे? हाँ। देखिए, यो सूट बाहर जाण ने ठीक है ना? ठीक सै, कित जाओगी पर? मेरी फ्रेंड का घर डिनर आज। अच्छी बात है, चली जी फिर। चली जाऊं? चलांगे। मन्ने कित टाइम सै, तन्ने बेरा कोनी, मन्ने ऑफिस में कितना काम सै। ओहो, ऑफिस का काम तो रोज हो है। और उस बेचारी ने बतेरी रिक्वेस्ट करी, थारे तो मिलना चाह रहे थे, अपनी फैमिली ने मिलवाना चाह रहे थे। जब भी तो मन्ने हाँ कर दी, मैं कहा दोनों जने आवांगे। ना, ना छेड़ी, मेरे पे कोनी ज्यादा, मन्ने कोनी, मन्ने पहली बार जाऊं मैं ब्याह बाद में, मैं एकली जांदी अच्छी लागूंगी? किते तो चाल पड़या करो मेरे गेल, लोग नू कहण लाग जाएंगे मन्ने, अक इसका धणी तो इसने पसंद ना करता, जब भी तो किते गेल ना आता। के चाहो तुम बता दे, मैं काम छोड़ जाऊं फिर। काम? एक दिन में काम छूट जाएगा थारा? छूटे जा है। घर में किसी की मौत हो जाए फिर भी डटोगे? ये मौत थोड़ी हुई, तो पार्टी में जा तू। हाँ तो मजबूरी समझ लियो ना। हाँ, ठीक। घर का ऑफिस है, तुम तो इस तरह करने लाग रहे हो। हाँ ठीक सै, चाल पड़ूंगा फिर। हाँ ठीक है, फिर जल्दी। बाकी इच्छा कोनी मेरी जाने की, जबरदस्ती वाला काम कर रखे। मैं एकली किसका साथ जाऊंगी? मना करो, चल। तौलिया तो सुखा दियो एक बार हो। ना, मैं सुखा दूंगी तौलिया तो, फटाफट करो। जी तो सै कोनी, खामखा ले जाए भाई, अरे सौ काम पड़े रहे पीछे ना। ल्याण ना हो रही होगी, सड़ देसी का। हे भगवान, इब ती तो यो चूल्हा ही पूरा कोनी हो लिया, और वा को टाइम आण ना हो रही सै, मैं के करूं? ए माँ, नू कही थी, अक एक चूल्हे ना लीप दिए ढंग ते, एक काम सौंप्या था, यो भी कोनी होया तेरे ते। के हो गया है? के हो गया है? आवा हाथा नहीं लाती, मैंने नू कही थी, मैं भी मरूंगी। इस चूल्हे ने लीप दिए, आड़े का थोड़ा साफ कर दिए, कर दिया तने। मैं और काम में लाग रही थी, एक काम काम दिया था, तो वो भी काम ढंग तै कोनी हो रहा। ए, फिर के हो गया? चूल्हे के भैं के बैठ कर रोटी खाओगी वा? फिर चूल्हे के दूंगी इसने। कोड पर कर देगी, करण का टाइम रह रहा है इबे, आण नै हो रही है वा। अर आगी ना, तो ये सांग बांग नै देख कर ना, वा के सोचेगी मेरे बारे में? फिर वा किसी दिहाड़े टक्कर मारेगी, उसने भीतर ले जाइए परे नै, चाह पाणी परे नै प्या दिए, और रोटी भी खाओगी ना, खाट पे बैठ के खाती होगी, ठीक? आड़े बैठ कर, चूल्हे में बैठ कर। एक बात बता मन्ने, घर का दरवाजा खुलेगा तो वा सीधी कमरे में चली जागी के उड़ै कै नै जादू मंत्र मार के? दिखता तो होगा यो चूल्हा भी उसने। ए, आए गए की इज्जत होया करे, और उसकी हम ना जितनी होया करे, उस तै फालतू इज्जत करांगे, ठीक? उन्ने भीतर बैठा लिए, किमे नी बिगड़्या है। ये चूल्हे का इतना दुख सै ना, ये चूल्हे नै मैं फिर दोबारा कर दूंगी, बस। न्यू तो बड़ी बड़ी बात मारे जागी, अक मैं सारा काम करूँ हूँ घर का। एक चूल्हा लीपण खातर काम सौंप्या था, वो काम कर दिया तन्ने पूरा? इज्जत करेगी या। कड़िया मख ना लिकड़्या करे, ठीक? अरे वो तू बोलती नू सुन ली तो अच्छा लगेगा के उसने, अक देख अपनी सासू तै किस तरह बात करण लाग रही सै। ये ना मेरे आगे मतलब बहाने बनावे माँ। तो रुक भी जा। अर माँ, क्यों चा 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 लाग रहे हो? भाई, नू बता दे, एक वा सहेली आओगी, वा के चूल्हे के मैं बड़ के बैठ कर रोटी खाओगी के? देख ले। चूल्हा जितना लीपणा था उतना लीप गया भाई। तो माँ, तू क्यों इतनी टेंशन ठा रही है? एक बात बता, या भी तो न्यू सोचदी होगी, इसकी फ्रेंड आओगी, उसने बढ़िया दिखाओगी, बढ़िया खुआओगी, इसके भी तो चिंता है आपकी इज्जत की। हाँ, ठीक सै, सोचण लाग रही, सोचण दे, पर तू क्यों इतनी वो हो रही है? भाई, या मेरे तो छो मारण लाग रही है, बता, एक चूल्हे बाबत। एक चूल्हा ए दिया था माँ, सारा काम मन्ने खुद कर लिया था, मैं कई इसने लीप दिए, तेरे तै वो काम कोनी होया। भाई, या किते तै क्यूकर डटती हो, इधर डांट दे, मन्ने नहीं अच्छी लगती। अपने ऊपर कोनी आण दे बात ने। हाँ, मान भी जा इब तू। अरे ठीक कहण लग रही है। अरे स्याणी, पड़न दे नी इस चूल्हा ने, इस चूल्हा पे किमे कोनी बनाणा, न्यू बता दे, किमे जो ना बनाण का हो या फिर ना बनाण घर ने, वो मैं बाहर तै ल्या दूंगा। तू मन्ने बता दे के लेणा के नहीं। रुपये कित्ते लेके आओगा? अरे रुपये मैं कित्ते तै ल्याऊं, कित्ते तै नहीं। भाई। तन्ने वा के टेंशन है, मैं आप ल्या दूंगा। तू मन्ने बस वा लिस्ट सी बना के दे दे, के के लेणा, के खाण का, के पीण का, के बनाण का, मैं सारी चीज ल्या दूंगा। ठीक सै तो। इस घर में कलह ना करो। भाई, या अच्छी बात कोनी, रोटी तम घरां भी बना के खवा सको, तू बाहर तै ल्याओ, इतना खर्चा करेगा, अच्छी बात कोनी है। कोई बात कोनी के यार, रोज तेरे भरोसे तो माँ वे भूखे जावेंगे, ठीक है? तेरे 1% भी नू कोनी हो रही, वे आण नै हो रहे हैं और सारा सांग बांग खिंडा पड़्या है नू का नू। चल, चल, कोई बात नहीं। मैं लिस्ट बना के ल्याऊं, हाँ, रुक। ल्या दे। भाई, जितना ब्योंत हो ना, जितना जाथर हो, उस तै बाहर ना निकलना चाहिए। तो ठीक? माँ, इब तन्ने कलह करवा दूं के? खुंड बाज जा थारे, जिब तो ठीक रहेगा। ये तो वा जाथर ठीक रहेगी के? यो तो रोज का सै। हाँ, तो रोज लूंगी, पर यो खर्चा कोनी उठता भाई। तू किसे तै मांगेगा और रांडा खर्चा सै यो रोटियां का, बता। एक बात बता, या के रोज बुलाओ सै आपकी सहेलियां ने, आज बुलाओ सै, आज भाई। उसका के न्यू दिखाओगी कि म्हारे घर ने यो सही, यो नहीं। अरे तू कर लेने दे नी इसने, क्यों तू इतनी टेंशन ठा रही? चल तू। यही से इज्जत के झंडे बांधेगी, इसने बुला के ना बेइज्जती का सांग कर दिया इसने घर में। इब नू बता जा, चूल्हे नै फूकूं के ना करूं, के करूं? आग ला दो चूल्हे में अर मेरे में। कड़ै रह गए, फोन फान कर लेना एक बार। बस आ लिए, न्यू कहवैं थे बारणे आगे आ लिए हम। ले, आए गए। आ गई? आ गई। आजा। राम राम जी। ठीक। मैं तो कत्ती ठीक सूं, और तेरी बाट देखण लाग रही थी। बैठो ना। आजा, बैठ जा। बैठो, बैठो। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ जाओ, तुम भी बैठो ना। खड़े क्या हो गए? ठंडा, मैं ठंडा कर लिया हूँ, हैं? हाँ, चाय पानी। मैं चाय पानी। हाँ। बैठ जा ना शालू, बैठ, बैठ, आराम से। खड़ी रह, मैं ले आऊँ सारा सामान। तरवा लेंगे, तू बैठ तो जा। अरे। और बेटा, कोई तकलीफ तो ना हुई? ना, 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 आराम से आए थे। सीधे रोड है जमा। मौसी, तकलीफ क्या होती, गाड़ी में आए हैं हमने। और के? या इतनी बड्डी गाड़ी रही। काम में ऐसा ही हुआ करे, पूछा पाछ करना जब पहुंचा जाया करे। लोकेशन भेज दी थी माँ मन्ने इंदौर है। अच्छा। तकलीफ ना हो रही, है ना? हाँ, तन्ने ना बेरा ही। और के? सही यो घर है के? हाँ, यो ही घर सै अपना। के बात मौसी? जणे तो घर में तम घणे हो, कमरे तो मन्ने एक दो ही लागे है। वो बेटा, दो कमरे सै। कमरा सै एक यो बाहर तै है, तो भीतर एक कमरा और। हमने थोड़ी घेर रखी है। डांगर भी तो है ना बेटा। अरे, के तो डोली भी कोनी। के बेरा, न्यू है ना, ये देख, घर बनवाना तो पहला काम हो आदमी ने, सारी सुख सुविधा तो पाछे देखी जावे। ए, ईब की बार हमने डांगर ले लिए, जा म्हारे या तूड़ी गिरवानी। या तो पढ़्या करती ना कॉलेज में, इसके तो बहुत घणे सपने थे। न्यू कहा करती, मन्ने तो लेण कोई राजकुमार आओगा, सदा कहा करती हमें नौकरी लाग जा, न्यू कहा करती, ना, ना, सुथरी पड़्या करती सारयां में। या किसी बात करी, मेरा छोरा राजकुमार तै कम थोड़ा ना है, हीरा जाम राख्या मन्ने न्यू तो। ए मौसी, या बात तो तेरी ठीक सै, हर माँ खातर उसकी औलाद तो हीरा ए राजकुमार होया करे। पर एक बात बताऊं, ब्योंत भी तो देख्या जा है, हैं? इतनी तो हमने सोचनी चाहिए किमे। बेटा, ब्योंत तो वही बात सै, पहला तो भतेरा था, इब यो छोरे की नौकरी। इब के इसने किल्ले बिकवा दिए, मौसी सी बात करे तू। बेटी, घर खर्ची सी चीज होया करे। अर ठीक सै, भगवान की दया तै कोई कर्जा तो सिर पे कोन्या ना, अपने दो टाइम के रोटी टुका ठीक चल रही। जब तमने सोच ए इतनी राखी है तो सही कहो, दो टाइम की रोटी बहुत है। अर वो ठंडे का जम गया के माँ, अक उड़े बैठा लिया पकड़ के ने। उड़े बैठ जांगे भीतर ना। और तो हाँ, गर्मी लागेगी, चाल तने भीतर पंखे नीचे बैठा ले। फिर खाना खुना खवा दे। लो भाई साहब, ऐड़ा कर लो कुरला। ओ तेरी का, आज तो पानी भी मंदा चल रहा है। पानी तो मीठा बाकी। हाँ, बोर करवा रखी है हमने उसका, और टंकी में भर लिया। हाँ, और आज दिखा यार, टंकी भी रेत गई। वो रिश्तेदार आ जा जिब ये बिजली और पानी आ गया। बेइज्जती ही करवा दिया करें। हेलो, हाँ जी सर। सर, हो जाएगा काम आज, आज हो जाएगा ना। बस कहीं बाहर था सर, मैं आ जाऊँगा बस। ठीक है, ओके सर, ओके। क्या हो गया भाई साहब? जाना पड़ेगा, अर्जेंट काम है। अच्छा, ठीक। अच्छा जी। आ जाइए बे। रुक जाते किमे 10 एक मिनट। टाइम कोनी। चल बैठ गाड़ी में, चलां। आधा घंटा रुक जा। इबे तो निशा अपनी पुरानी चीज दिखाने लग रही थी। तेरा दिमाग खराब हो रहा है के? मेरे 70 काम छोड़ के मैं आड़ै आ रहा हूँ। ठाडा में ले आई तू गैल मन्ने। आई हुई थोड़ी देर। रोटी मैं अपना घरां खा लूंगा। किसी बात करो, इब आए हुए न्यू जांदे अच्छे थोड़ी लागेंगे, थोड़ी देर डट जाओ। मैं न्यू कहूँ चुपचाप बैठ जा, ना छोड़ जाऊंगा आड़े। आई जी पैदल फिर। आगे नै हो ले बे। आजा, भरत मिलाप हो गया तेरा। डट जाओ और थोड़ी देर। मैं न्यू कहूँ चुपचाप बैठ जा रे। ये तो गाड़ी में भी घुलदे जाण लाग रहे हैं। अर तू तो मेरे तै बहुत बड़ाई मारया करदी इसकी कि या न्यू सै अर फलाणा ढिमकाणा। या कौन सी इज्जत सै, यो कौन सा रुपया है जो अपनी लुगाई की बाहर नै आवड़ा भी इज्जत नहीं करदा हो? के काम आया सै नी वो रुपया? यो तो भुंडी जात आ रही है, तो इसकी आड़ै कोई वैल्यू ही कोनी समझदा, इन्हें लुगाई ही कोनी मानता यो। सही कहन लाग रहे हो शाणा, उस रुपये का के फायदा जो इज्जत नै बेच दे। अर बाहर आए थे, कम तै कम न्यू तो सोचना चाहिए था कि किसे के आगे अपनी बहू नै न्यू ना बोले। या चीज तो मन्ने थारी बहुत अच्छी लागे। हम लड़ांगे, भिड़ांगे, घर में चाहे म्हारे कितने मनमुटाव होते हों, पर तम बाहर कदे भी मेरी बेइज्जती कोनी करो। अर आज मन्ने इस रुपये की अर इस इज्जत की अहमियत का बेरा लाग गया। बहुत घणा फर्क हो है इसमें। रुपया मायने कोनी रखता इज्जत के आगे। इंसान रुपया तो फेर भी कमा लेगा, पर एक बार अगर किसी की इज्जत चली गई ना, तो वो इंसान अपनी इज्जत नै दूसरे की नजर में कदे नहीं बना सकता। या चीज आज समझ में आ गई। गलती होगी मेरे तै, हो सके तो माफ कर दे। हाथ जोड़न की कोई जरूरत ना है, तेरे समझ में आ गई, वो ही घणी बड़ी बात सै। अर लुगाई तो घर की लक्ष्मी हो, अर रुपये कोनी होंदे सब किमे, अर उसकी इज्जत करनी पड़े। अर मैं तन्ने ब्याह के ल्याया हूँ, भजा के कोनी ल्याया जो तेरी इज्जत ना करूँगा। पर तू ही कोनी समझ रही थी, तन्ने रुपया रुपया दिखा था। चलो कोई ना, जागो तब सवेरा। वो बुड्ढे बड्डे कह्या करदे, जै सुबेरा का खूहड़ा अर सांझ नै घर नै आ जा, तो उसने खूहड़ा नहीं मान्या रे। सही कहो। चाल इब रोटी पानी माँ बाबू तै भी पूछ ले। हाँ। कोई बाट देखदे होंगे। आज।